रे बेटा ज्यादा चौहान जी के समझावल न जाला। रे बेटा ज्यादा चौहान जी के समझावल न जाला। भले आज जेल हो या काले फिर बेल हो, आ परसों ये खेल हो। खेल हो गई कवन खेल हो गई, डबल ड्यूटी वाला खेली कैसे खेल। रघुवंश में जन्मल हई कुशवाहा कहाइला, कोईरी हमार जाति हो। सुन बेटा, दोस्तन खातिर दोस्त हई, दुश्मन के सीधे शमशान पहुंचाइला, बुझाइल। बाकी काल के हम तो काल हई, उहे मोरिया बरस के लाल हई। सुन रे बेटा, ज्यादा जात पात के बात मत कर। जा से चौहान जी है, जैया भेटा जेबे वैया सीधे ला जेबे। खिला सम्मान बिना जाने पहचान, खके रंगा बाजे चले चले चौहान। बनी एगो मछिया माथे पोला ले लाल, खके रंगा बाजे चले चले चौहान। कि कतनो कुकुर सियार बोके हैं, कि कतनो कुकुर सियार बोके हैं। जब चलो मार्केट में कोई लोग के नाम, तो तोरा जैसा लौंडन के झाट कबरी हैं। मेरे बोला बहुत पिटवाई दे हो बांध के और रखल है बानी नई होर में कोई रन के। ताकत के बात मत कर बउआ, जितना गर्मी बा उतना होला के गोला में। ताकत के बात मत कर बउआ, जितना गर्मी बा उतना होला के गोला में। रंगदारी करे के मन बा बउआ ताजी चौहान जी के टोला में। चौहान जी के नाम से सुबह ले जाई है कोरा में टांग के। चौहान जी के नाम से सुबह ले जाई। कि हाथ में सिगरेट और जिप्सी के खुलल गेट, कि हाथ में सिगरेट और जिप्सी के खुलल गेट, यह तो हमनी के शौक और शान हो। और जे उड़द चिड़ै के गोली मार देवे बबुआ, बुझिए उहे कोई रान हो। ज्यादा हीरो बने के शौक करता ताहर सारा शौक झाड़ देम। कि ज्यादा हीरो बने के शौक करता ताहर सारा शौक झाड़ देम। आ ज्यादा चौहान जी से टकराइए मत, न तो बेटा ताहर गौरिया में गोली मार के छोड़ दे। चौहान जी के नाम से सुबह ले जाई है कोरा में टांग के। कि जहाँ राखी ला कदम वहाँ खुशी के गाज बा, कि जहाँ राखी ला कदम वहाँ खुशी के गाज बा। का करी कोई रान है, हमारी यह अंदाज बा। ना जाई छोरा में ना जाई बोरा में, इतमाल जाई कुशवाहा जी के कोरा में। अरे सियार तो रात में चिल्लाला शेरा के सामने से फाड़ देवेला। अरे सियार तो रात में चिल्लाला शेरा के सामने से फाड़ देवेला। आ चौहान जी से मत टकराइए, न तो एगो टंगड़िया ऊपर एगो टंगड़िया नीचे, आ बीच में से फाड़ देवेला। बनी एगो मछिया माथे पोला ले लाल, खके रंगा बाजे चले चले चौहान। ना हम शर्माइला ना हम डराइला। जब यहाँ जावेला हमार कुशवाहा समाज पर, तब बिना छिलले बास घुसाइला, बुझाइल। जय कोई रान। जोरी दोना जोरी के का करी है, सह कुशवाहा जी के कुछ ना